नमस्कार, प्रणाम। हम चंदन राय सबके हाथ जोड़ के नमस्कार करतनी भाई। फिर हम एक नया वीडियो लेके हाजिर भइल बनी अपना JSS फिल्म। जे भी भाई देखता ओकरा के लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। तो आज हमार कविता के शीर्षक बा भाई भाई के प्यार। भाई भाई के प्यार जौना में बाप नइखन, एगो भाई भाई के पाल पोस के सयान करके बाद में ओकर का नतीजा होता, ई रवा के एक कविता के माध्यम से हम बतावे जा रहल बानी। देखी, बड़ भाई अपना एगो छोट भाई से का कहता कि तोहरा के बुझत रहनी प्राण के आधार हो, काहे भूली गइल बबुआ भैया के दुलार हो। करत मजूरी हमार फाटल तनवा, तोहरा के खियौले रही दूधवा में भतवा। पाल पोस के कई देनी तोहके सयान हो, काहे भूली गइल बबुआ भैया के दुलार हो। फाटहा पहिरी हम आधा पेट खैनी, घरवा दुआर बेच तोहके पढ़ौनी। फाटहा पहिरी हम आधा पेट खैनी, घरवा दुआर बेच तोहके पढ़ौनी। पढ़ लिख के हो गइल बाबू होशियार हो, काहे भूली गइल बबुआ भैया के दुलार हो। काहे भूली गइल बबुआ भैया के दुलार हो। लागल नौकरी तो हमके भूलैल, कनिया के कहला पर अलगा हो गइल। लागल नौकरी तो हमके भूलैल, कनिया के कहला पर अलगा हो गइल। हमरा के छोड़ दिहल बीच माझधार हो, काहे भूली गइल बबुआ भैया के दुलार हो। ओकरा बाद आदमी जे गांव घर जुटेला तो पूछेला का भई, तुमका से कहतरा कि देखी हमरा मड़ई के दियवा बुताता, देखी हमरा मड़ई के दियवा बुताता, टीवी जनरेटर इनका रोजुए किनाता। देखी हमरा मड़ई के दियवा बुताता, टीवी जनरेटर इनका रोजुए किनाता। हमरा पकड़ी पंच रवे सब विचार हो, काहे भूली गइले बबुआ भैया के दुलार हो। नमस्कार, लाइक करी, सब्सक्राइब करी, हो सके तो